आरके रनक चैनल सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटी दबाएं। म्यूजिक डायरेक्टर के जय हनुमान गोसाई कदस एकर बीपी हाई तब चिलाई माई रे माई रात भर में इहो नसाई। जब लड़का के बनी माई बंगल ही खेलावत जाई खड़े खड़े चाहे गमछा बिछाई करस एकर ढोरी चटाई भवसागर ही पार हो जाई कथा पुरान है भ्रट जुग की। थके फुलावना दाबल जाई तबे एकरा जाके बुझाई लहंगा जब अपने उठाई भर बीता दिहा घुसाई मन माने ही खुश हो जाई होठ से होठ सटावल जाई कैसे करे पर कटिए जाई लाज बचा के भागल जाई भवसागर ही पार हो जाई कथा पुरान है भट जुग की। रघुपति राघव राजा राम दिखे के मन बट दलमायाम भले हम हो के बदनाम एड़ी से एड़ी लड़ावल जाई तबे माजा बहुते आई गाले कर के चिकावल जाई धोके खूबे हचकावल जाई गाले पचीन्हा होई जाई तब त छौड़ी रोई जाई बारी बारी से सभे जाई लीला में ढीला होई जाई भवसागर ही पार हो जाई कथा पुरान है भ्रट जुग की। सौरभ सवरिया साच बताई सुनह लाला किशन भाई सभे ढोरी पे चाटी मलाई एकाएक प्लान बनाई बाद में छौड़ी मुँह लुकाई बाद में जहर खके मर जाई शिव शंकर भी जानिए जाई राजा रोशन लिह बचाई भवसागर ही पार हो जाई कथा पुरान है भट जुग की। मंगल मूर्ति मारुति नंदन सकलय मंगल मूल निकंदन छोड़ी के कछिया हटा के मारा दंदन बोल के जय हनुमान गोसाई कदस एकर बीपी हाई तब चिलाई माई रे माई रात भर में इहो नसाई। जब लड़का के बनी माई बंगल ही खेलावत जाई खड़े खड़े चाहे गमछा बिछाई करस एकर ढोरी चटाई भवसागर ही पार हो जाई कथा पूरा